बड़ा ही चिंता में बिया केहू से बोलत नहीं खे बतियावत नहीं खे ना खा दिया ना पियो दिया। चंदन यादव ऐसा मित्र एक दिन गुलू राजा से आखिर में पूछल अपना जाने में तो तेज मन गई कि निशा के मन के बार बार चंदन जान जाए कि ना निशा के मन के बात जितना गोलू जनी है उतना चंदन जानत कहाँ बा। हम कहने की सुन काहे दुबराई लिया काहे अगर खाना नहीं खे ढुकत दुबर लगत तोरा नहीं अभी 2 महीने में मोटी हो गई। अरे हाँ भाई तब हूँ मोटी भइल बड़ के हमारे दुबरे लगत है काहे कारण सुना। अच्छा कि ऊपरवार भइल बाना अरे बुखार भइल बा कुछ न कुछ तो जरूर भइल हो जना से हाँ जी चेहरा उदासी में कटत दिया कि ऊपरवार भइल बाना अरे बुखार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा ऊपरवार भइल बाना बुखार भइल बा ऊपरवार भइल बाना बुखार भइल बा किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। आशीर्वाद विशाल सिंह जी दरोगा जी और संत लाल जी उर्फ मिठाई जी की ओर से आशीर्वाद मिलल। देख चंदन ये हमारा अनुभव मिलल कि प्यार के कारण जरूरी नहीं कि कहबे करे कि प्यार भइल बा जुल्म फुल होरतबा जुल्म फुल होरतबा कारण बा जन सरकार दिलदार संग रात गुलू जार भइल बा दिलदार संग रात गुलू जार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा।
तीनों जाने हमारा संग माने हम निशा और चंदन एगो गीत गाओ आ कार्यक्रम के आगे बढ़ाओ जो समाप्त नहीं करे के आगे बढ़ा देवे के बाद राघवेंद्र भैया के आदेश ले आ कहे के का बा आहा उहे लय हो